नमस्कार दोस्तों, मैं अवधेश यदुवंशी, लेखक, कवि, गीतकार, आप सभी का मित्र, आप सभी को कोट कोट प्रणाम करता हूं और आप सभी के बीच लेकर उपस्थित हूं अपना एक कॉमेडी सॉन्ग जिसका नाम है लव लेटर धरायल बा मजनुआ देखा पकड़ायल बा। बहुत ही लाजवाब प्यारा गीत बा। अगर आप लोग ध्यान से सुनेंगे तो बड़ा ही मज़ा आएगा। अगर गीत सुनने में मज़ा आ जाएगा तो इस वीडियो को शेयर और लाइक ज़रूर करें और कमेंट ज़रूर करें। तो ज़्यादा कुछ ना कहते हुए सीधे मैं अपने गीत पर आता हूँ, जो कि इस प्रकार है। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। हे लिखेल चिट्ठिया कहे लगोरिया, लिखेल चिट्ठिया कहे लगोरिया, दिलवा हेराइल बा, दिलवा हेराइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। हे लिखेल चिट्ठिया कहे लगोरिया, लिखेल चिट्ठिया कहे लगोरिया, दिलवा हेराइल बा, दिलवा हेराइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। हे रतिया या जोरिया मिलिया तू गोरिया, रतिया या जोरिया मिलिया तू गोरिया, इहे लिखाइल बा बाबू, इहे लिखाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। हे रतिया या जोरिया मिलिया तू गोरिया, रतिया या जोरिया मिलिया तू गोरिया, इहे लिखाइल बा बाबू, इहे लिखाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। बाप रे, अरे बाप रे, फूलत बाटे हमरो सांस रे, सांस रे। बाप रे, अरे बाप रे, फूलत बाटे हमरो सांस रे, सांस रे। अरे बोले न बोलिया खोले न भेदिया, बोले न बोलिया खोले न भेदिया, दौरा सोचाइल बा, हे दौरा सोचाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। ये बोले न बोलिया खोले न भेदिया, बोले न बोलिया खोले न भेदिया, दौरा सोचाइल बा, हे दौरा सोचाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। बाप रे, अरे बाप रे, दौरा दौरा राधे श्याम रे, श्याम रे। बाप रे, अरे बाप रे, दौरा दौरा राधे श्याम रे, श्याम रे। अरे टोला मोहल्ला मचल बहल्ला, टोला मोहल्ला मचल बहल्ला, दौरा घेराइल बा बाबू, दौरा घेराइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। ये टोला मोहल्ला मचल बहल्ला, टोला मोहल्ला मचल बहल्ला, दौरा घेराइल बा बाबू, दौरा घेराइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। ये टोला मोहल्ला मचल बहल्ला, टोला मोहल्ला मचल बहल्ला, दौरा घेराइल बा बाबू, दौरा घेराइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ दौड़ा पकड़ाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। लव लेटर धराइल बा मजनुआ देख पकड़ाइल बा। धन्यवाद।